खिलौना बना के खेल रहा असली माटी के पहचान कुम्हार भाई करेले। कौन माटी के मूर्ति बनी, कौन माटी के कुल्हिया चुकिया बर्तन बनी, कौन माटी के थपड़ा बनी, वैसे ही भगवान सब आदमी बा। आदमी में कई गो बाजी कर शेर के करेजा बा सरपंच साहब। आदमी में कई गो आदमी बा जेकर प्रेम बा विस्फोटरा के। एक ऐसा सब आदमी शरीर माटिए के बा, सबसे कमजोरे हो रहा बा, लेकिन यही तो हाइलोजिंग बा में जाते बा। वैसा ही भगवान बनाने वाला आप कुम्हार जो नावा बनाने बाबू हो माटिए के, आओ में कोयला बाबू हो माटिए के, आओ में लकड़ी बाबू हो माटिए के। आप माटिए पाकेला, माटिए पकाएला, माटिए पाकेला। शरीर जौन बा ई माटी के, आप माटी के आवा रूपी शरीर में लड़का भी रहेला माटिए के। भगवान ने लीला देखी माटी आके आवा माटी, माटी पाके माटी के भौती, माटी आके माटी, माटी पाके माटी के भौती, माटी आके आवा माटी, माटी पाके माटी के
सखुआ सखवान के कितना छोट दिया रहेला आ उहे जब जमीन में पड़ेला तो मोटा जाला आ उहे जब सूख जाई जल जाई तो राख हो जाई माटी हो जाई यानी माटी से तैयार भई आ फिर माटी में जाकर विलीन हो जाए माटी में चलो पानी भइले नौकरी करे के माटी हो गई किया हो साहिब आई हमरा स्वर्गीय जनक बाबू के धरोहर रतन रुद्र लोक की ओर से हजारों रुपया के पुरस्कार जब जब आवतानी तो 500 हमरा के देतानी तो सुदर्शन भैया का खर्चा है मत गाँव अगले बार में 500 रुपया यहाँ के मगर उनकर पैसा के हक है ना का सरपंच साहब हो साहब के आशीर्वाद आ रहा हो साहेब